तोर मन कइसे लागे राजा, तोर मन कइसे लागे राजा, महल भीतरी मा तोर मन कइसे लागे, तोर मन कइसे लागे राजा, महल भीतरी मा तोर मन कइसे लागे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप देखत हो आपके अपन चैनल मोर मितान। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म जगत से संबंधित खबर अउ आप मन के लिए जो है हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के संग गोठ बात भी करत रहिथों समय समय में। तो आज हमर बीच में ऐसे शख्सियत से आप मन ला मिलवाना चाहत हों संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध निर्माता, निर्देशक, लेखक प्रेम चंद्राकर जी हमर बीच में है और हमर छत्तीसगढ़ के स्वर कोकिला ममता चंद्राकर जी है, पद्मश्री ममता चंद्राकर जी है। और उखर मन के अभी अवैया 29 नवंबर के, जी हाँ संगवारी, अवैया 29 नवंबर के जो है एक जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला है, लोरिक चंदा एक दूसर बर। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म जो है छत्तीसगढ़ के लगभग सबो सिनेमा घर मन में जो है 29 नवंबर से रिलीज होही। तो वो फिल्म के बारे में हमन चर्चा करबो, हमर फिल्म के बारे में का कहना है, एखर से गोठ बात करबो संगवारी हो। तो सर, आप मन के हमर मोर मितान चैनल में बहुत बहुत स्वागत है। मोर मितान चैनल देखइया जम्मो दर्शक मन ला हम दोनों की तरफ से जय जोहार। जय जोहार। सर, सबले पहले हम आपसे सवाल करना चाहत हन, एक लंबा अंतराल के बाद आप छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में वापसी करे हो और धमाकेदार, मतलब, छत्तीसगढ़ी फिल्म लेके आत हो आप, लोरिक चंदा। कैसे देखते हो ये फिल्म के बारे में, आप क्या कहना चाहते हो? बहुत दिन के बाद तो आत हों मैं, हाँ। जी। लेकिन एक ऐसे स्टोरी ला लेके आत हों, जे ह पहली कभी ये टाइप के स्टोरी कोई बनाए के हिम्मत नहीं करे हे। जी। एक हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ला लेके बनात हन। चंदैनी के जो लोक गाथा है, जी, जी। ओकर ऊपर आधारित है लोरिक चंदा, लोरिक चंदा। तो लोरिक चंदा के कहानी आज से करीब 35-40 साल पहली प्रेम साय हेमंत जी लिखे रहिस हे, और दाऊ महासिंह चंद्राकर जी ह ओकर मंचन करत रहिस अपन सोनहा बिहान संस्था के माध्यम से। दाऊ जी के जाए के बाद 1997 के बाद एक गैप आ चुके रहिस हे, लेकिन इतना अच्छा कहानी, ओकर इतना अच्छा ओकर पटकथा और डायलॉग रहिस हे, संवाद रहिस हे, प्रेम साय हेमंत जी लिखे रहिस हे, तो पूरा दिमाग में रच बस के रहिस हे। तो हमला लगिस कि काबर नहीं एकर ऊपर एक फिल्म बनाया जाए, तो हम दोनों सोचेन कि ये लोरिक चंदा ल बनाया जाए। आप का कहना चाहो मैम, ये फिल्म के बारे में आपका क्या कहना है? बहुत पुराना सपना रहिस हे कि जब मंचन करन तो ये मंचन बर हम जब दर्शक के बीच जान तो ओकर जो देखइया मन ह जो मंत्रमुग्ध होके देखे तो हमला लगे कि ये हमर कहानी, मूल कहानी, एला देखइया बहुत हैं। और आज भी मैं बताना चाहत हूँ कि हम अपन मंच में लगभग 1 घंटा के संगीत के साथ मंचन करथन। पूरा कहानी तो हम मंच पे नहीं करन, लेकिन आज भी 2 साल से मैं लगातार एकर मंचन करत हूँ और दर्शक बहुत मंत्रमुग्ध होके देखथे। तो वही कारण हमला लगिस कि ये कहानी ला निश्चित रूप से सबके बीच लाना चाहिए और पूरा कहानी हम फिल्म के रूप में उतारे हन। जी, जी। सर, ये आप जितना भी छत्तीसगढ़ी फिल्म बनाए हो आप, लगातार, मतलब, हमर छत्तीसगढ़ी के जगह गांव देहात, छत्तीसगढ़ी कला, मतलब संस्कृति और खेती किसानी का अगर बात करते हैं तो आपके हर फिल्म में देखे बर मिलथे वो चीज़ है। ये में भी हमला देखे बर मिला, जैसे कि हम ट्रेलर देखे हन, तो कैसे हमर छत्तीसगढ़ के, मतलब, पारंपरिक ये तरीका ला आप अपनाथो, तो ये में आप ला कैसे अनुभव होथे? देखो, का है, गांव से रचे बसे हन हम, जी, जी। है ना, गांव में पैदा होन, गांव में पले बढ़े हन, तो निश्चित रूप से हमर अंदर में गांव के संस्कृति रचे बसे है। तो गांव के संस्कृति रचे बसे है, मतलब हम जब भी कोई ऐसे कार्य करथन, फिल्म के रूप में यदि पर्दा में उतारथन, तो हम यही सोचथन कि हमर गांव के संस्कृति दिखे। तेकर सेती मैं ज़्यादा से ज़्यादा कोशिश करथौं कि गांव के संस्कृति, गांव के लोक परंपरा है, तीज त्योहार है, जो भी है, वो पूरा कहीं न कहीं हमर फिल्म में दिखे। ये फिल्म ला जब आप बनाहूँ, ऐसे करके आप सोचे रहे हो, तो आपके लिए एक चैलेंजिंग भी रहिस होही कि ये फिल्म में हम मुख्य अभिनेता अभिनेत्री कैसे लेवन, कौन ला सेलेक्ट करन, ऐसे करके, तो ये चैलेंजिंग ला आप कैसे, मतलब, निभाए हो? चैलेंजिंग तो हर काम में रहथे। जी, जी। लेकिन जब लोरिक चंदा के बात होइस, तो मोला कुछ नया चेहरा के आवश्यकता रहिस हे। मैं ह ये चाहत रहें कि नया चेहरा मन ह लोरिक अउ चंदा के रूप में देखे, बाकी चेहरा मन ल तो सब देख चुके रहिस हे, लेकिन लोरिक अउ चंदा के रूप में एक नया चेहरा दिखे। तो हमर जो संस्था चिन्हारी हे, तेमे के कलाकार मन हे, तो ओमे के मैक्सिमम 80% कलाकार मन ओमे से हम ले हन। मतलब चंदा के जो मुख्य भूमिका निभाए ते, ओकर अलावा भी जो सह कलाकार हे, ओमन ह पूरा हमर चिन्हारी संस्था के। नायक जो है, ओकर लिए मैं एक गुलशन साहू ला मैं ह चयन करे हूँ। जी। वो भी हमर पूरा छत्तीसगढ़ के गांव से रचे बसे हे। और एक कलाकार है जो हमेशा से मोर फिल्म में करत आ है, संजय पतरा। जी, जी। ओकर आवश्यकता मोला रहिस हे ए फिल्म में। एक ऐसे रोल है जेन ह राजा के रोल है, और राजा के रोल के लिए ओकर अलावा मोला कोई दूसरा नजर नहीं आत रहिस हे, तेकर सेती मैं एक संजय बतरा और बाकी पूरा कलाकार मोर चिन्हारी टीम के। सर, ये फिल्म के बारे में हमर मोर मितान देखइया दर्शक मन ला आप का कहना चाहो? मैं यही कहना चाहूँ कि ये हमर छत्तीसगढ़ के लोक संस्कृति के ऊपर आधारित है, हमर चंदैनी गाथा के ऊपर आधारित है। तो हमर संस्कृति, हमर भाखा, हमर लोक संस्कृति ला देखे बर हमर छत्तीसगढ़ के लोगन मन ह ज़्यादा से ज़्यादा आए अउ देखे अउ समझे कि आखिर है का लोरिक चंदा। थोड़ा सा जानकारी तो जरूर, जी, जी। लेना चाहिए। आज के युवा पीढ़ी मन ह लोरिक चंदा के जो कहानी ला उतना नहीं जाने, लेकिन अब फिल्म के माध्यम से आज के युवा मन भी मतलब जानही। तो मैम, आप का कहना चाहो, ये मतलब फिल्म ला लेके आप कितना एक एक्साइटेड हो ये फिल्म ला लेके आप? बहुत ज़्यादा एक्साइटेड हन, क्योंकि एकर पहले बहुत से फिल्म बने हैं। हालांकि चंद्राकर जी के फिल्म में पूरा संगीतमय रहिथे, ये दारी भी संगीतमय ही है और संगीत प्रधान ही है, पर यहाँ के मूल कथा ला लेके पहली बार ये काम हो है। तो दर्शक मन ला मैं यही चाहूँ कि हमर संस्कृति, हमर भाषा, हमर बोली के बढ़ावा दे बर अउ मूल संस्कृति ला देखे बर जरूर दर्शक 29 नवंबर को आही अउ लोरिक चंदा ला कामयाबी करे बर आपके सबके सहयोग, आशीर्वाद चाहिए।